तो भाई माने अब क्रिसमस बीत गईल। अब नया साल आवे वाला बा। तो कौनो तैयारी उयारी बा कि नहीं यहाँ क। और चचा तुम इतना बूढ़ा गला तू अब न्यू ईयर मनाइबा। तो न्यू ईयर मनावे वाला बाटा इतना बूढ़ हो गई ना। कहल जाला ना बंदर बूढ़ा जाला लेकिन गुलाठी मारल नहीं छोड़ला। कहावत एकदम तोहरे ऊपर सूट करी। कहाँ है चचा ये आजकल के लौंडे तोहर बेइज्जती करके चल जाता है। तू तो मने मतलब कुछ बटले नहीं बटन खातिर। अरे बाऊ कहाँ बताई अब हम लगम मारे तब इनके खानदाना आ जाए इतना छोड़ा पाई। अच्छा अब वो सब छोड़ा बतावा न्यू ईयर कोनो प्लानिंग व्लानिंग बा कि नहीं। प्लानिंग का रही। एक तो कोरोना चलो तो ओकरे बाद न्यू ईयर मनई है बुढ़ऊ। जब कोरोना पकड़ ले तो ओकरे बाद जाए हमरा के घरे तेले में छनाए। इतना बूढ़ हो गई ना लेकिन इनके न्यू ईयर मनाहू एक बा। कौन मजा आवला तुके। अरे कहे नहीं न्यू ईयर मनाला तो हमें खूबसूरत खूबसूरत लड़की आवेलेन। तो उनके देखले में जवन मजा पाऊँ कहीं बा। ऐसन मजा कहीं बा। हाँ चचा ई तो बात बटले बा वैसन मजा तक कहीं नहीं बा। लेकिन इस साल तो न्यू ईयर लगा तो नहीं कि मना पाइब। वो तो देखल जाए। अगर न्यू ईयर नहीं मना पाइब तो का करल जाए यार हमन के। तब वीडियो देखा यूट्यूब पे भोजपुरी कार्टून का इतना बढ़िया बढ़िया मज़ेदार वीडियो आवेले। देखा और मज़ा करा। तो भाइयों और बहनों जे का हमार वीडियो पसंद आए वीडियो को लाइक करी चैनल के सब्सक्राइब करी। मिला ताटी आपसे अगले वीडियो में एकदम करेक्ट 12 बजे। तब तक खातिर गुड बाय जय हिंद जय भारत।